ओके। तेल डाल के छेना धर लेबे कहे रहिस। भुला गे रहेस? भुला गे रहेंव। अलकरहा गारी खाए रहिती। मेन चीज ला भुला गे रहेंव। खाए बोजे के नहीं भुलाए। हाँ, दलिद्दरता। अब हमर खेत में बढ़ोना करे बर जात हन। हाँ। हाँ, आज हमर दोनों काम हो गे। हाँ। बढ़ोना भी होही, हाँ। अउ कोठार के अंतिम भी हो गे। ऐसे का? हाँ, धान भी मिंजा गे। हौ। गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया व्लॉग वीडियो में आप सबके स्वागत है संगवारी हो। आज मैं हो छेना उतारे बर आहूँ छत में। मतलब कि यहाँ दे ऊपर के छेना मन कैसे गिर गे हे ना, अउ ऐसे नहीं होई, यहाँ देखे च नहीं है। फिर याद रखो, अभी बोरी के उतारहूँ, एदे बोरी के। ले नहीं सकबे त मैं उतार दूँ। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, आज के नया व्लॉग वीडियो में आप सबके स्वागत है। तो संगवारी हो, आज ना कुछ खास दिन है, काबर कि हर किसान के जिंदगी में दिन आथे। काय दिन आथे तन? आज हमन ह बढ़ोना करबो। हाँ। संगवारी मन सोचही कि हार्वेस्टर में वहा दिन के लुआ गे, अउ आज बढ़ोना करत हे करके, तो हार्वेस्टर में लुआ रहे ना हमन ह, तो बहुत ज्यादा ही छूट गे रहिस हवे, सो गे रहिस, एकर वजह से कटे नहीं रहिस हवे धान ह। तेला अभी बनिहार लेग लेग के फेर कटवात हेबे, अउ पेरा सकेलत हे, तेकर वजह से आज बढ़ोना करत हन हमन ह। तो चलो संगवारी हो, आज बढ़ोना देखाबो आप मन ला। उतार डरबे? दे, मैं उतारत हूँ। मैं ह उतारे नहीं सकेंव ना, तो भाई ल उतरवा हाबो छेना ला। अउ वो छेना हे बोरी रखा ने, तेकरे ऊपर रख दे। ये दे गिरा दिस, ओम कोयला हेबे। वो साइड, अंदर साइड मत डाले रहतेस, एकरे पीछे में जस्ट डाले रहतेस, काबर के वो साइड निकाले बर हे होही ना। पीछे में? हाँ, ला उतार दे, हाँ, बस वो साइड रख दे। अब्बड़ गरू हे ना संगवारी हो, तो मैं उतारे नहीं सकत रहे हों, तेकर सेती भाई ल उतारे के हों। तार वार ल रख दे हे बेगा ओकरा। बस हो गे। सुबह सुबह मम्मी के खाना पीना चलत हे। के बजे निकलबे? 9:30 बजे हो, तभी निकलहूँ। के बजे करू बढ़ोना? 2 बजे असन आहूँ ना, मिठाई ला लेबे। काय मिठाई लूँ? गला में मिठाई ला लेबे ना, हमर कमैया मन बर। अमेरिका ला जाए लागे। चल बेटा। ठीक। मैं के बजे हूँ? 2-2:30 बजे तक होता। ले ठीक। कस आगे वैसे? लौकी अउ टमाटर चटनी। लौकी प्लस टमाटर चटनी। महूँ खाऊंगा जो रोटी जा। कहाँ जात हस? मंदिर जात हस। मंदिर हसौद। हाँ? मंदिर हसौद। मंदिर ह? हसौद। मंदिर हसौद। का हसौद है? गाँव के नाम है। क्या गजब के सेंट करत कदे फूल हरे। गोंदा हरे लगत, गोंदा हरे। एक नंबर सेंट करत हे। चलो, मंदिर ले आ जाथों। भाई ह ना नहा के आ चुके हेबे, और मम्मी ह ना कुछ कुछ सामान मंगाए रहिसे अरमरी कला से, तो चलो भाई ला भेजथन अभी सामान लाए बर। ओकर बाद हमन जाबो खेत, पापा भी आही स्कूल से ना, फिर खाना वाना खा के मम्मी मन के खाना खाए के टाइम में जाबो हमन ह। ओकर बाद वहाँ बढ़ोना करबो। तो चलो भेजथन भाई, जाना सामान लाबे का, टाइम होवत हेबे, फिर लेट हो जाही ओ डाहन तहाने। चल जात हस का? कैसे करथे देह जग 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 जग। ओ, हे मिक्सचर भी ला लेबे ना, बेकरी में हेबे, हे बेकरी में एकलव्य चॉइस सेंटर के साइड वाला दुकान ले लाय ल किहिस हेबे। का मिक्सचर? गंगा जी, गंगा जी नाम के आथे मिठाई, अउ का? गंगा जी? नहीं, मिठाई के नाम नहीं जानो। मिठाई के नाम नहीं जानो, का कथे, वो जो बनाथे ना खोवा टाइप से, वो वाला। पैसा दियो, पैसा दियो। नहीं लागे। पैसा देबे मोला? पैसा देबे? त कैसे? अच्छा, ये तो मैं कमात हस ना। एक झन काय कथे पता है? धान वाला वीडियो नहीं डाले हन? नुकसान हो गइसे के, का कथे? यूट्यूब से लाखों कमात हो तो एक का नुकसान ला नहीं सही सको, ऐसे कथे। नहीं, पापा कहे रहिस दे दे रबे, ये पैसा नहीं होही त ऐसे करके, तेकर सेती पूछथों। निकलत हावों घर से सामान खरीदी बर, काबर कि आज करना है बढ़ोना। ये तो सियान मन सब रेंगत का गली में। चल जल्दी आबे हो। ओके, ओके गाइस। जल्दी जाबे त जल्दी आबे। एक पाव मीठा दे तो। से पाव? एक पाव कर दे। फाइनली 5 रुपये स्पेशल डिस्काउंट के साथ मोला सामान मिल गया। ये तो भैया, ठीक, बहुत बहुत धन्यवाद मालिक। संगवारी हो, भाई की दुकान में आ जाओ ले बर। यो पापा ने स्कूल ले आ गे हेबे। एदे, अउ भाई ह भी आगे सामान लेके, अउ एदे कुछ सामान लाहे, गंगा जी मिक्सचर लाहे बड़े जन, और येती मिठाई लाहे, और मिठाई के साथ में वो का लाहे गा, ये तो नहीं चे जाने, जे चीज ला मत खाबे कबे। वाह, ये हरे गा, बालूसाय में समोसा हरे कि गारी देत रहे हों, और साथ में मिठाई लाहे बे। मैं समोसा की गारी देने वाला रहे हूँ जोर से। चलो, कुछ नहीं देना तोला, कुछ नहीं खाना है, बहुत हो गया। बहुत ऑयली चीज खाथस, ऐसे कही गारी दे रहते हो। वो ऑयली चीज थोड़ी ना हरे, वो तो बिना ऑयली खा रहे हो, हाँ, बिना ऑयली पानी में पकथे हो। हाँ, हाँ। अच्छा, हाँ। बढ़िया लागथे वैसे गा ये वाला, हाँ। काबर नहीं लागी? मैं जो ला हूँ। बड़ा भारी। तो कैसे? चलो, चलो, मैं चावल चढ़ा दूँ। जा पापा नहा। हाँ, लेट की ना, चलो, ती टाइम होत है। अभी हमन ह निकलत हावन खेत जाए बर, पूरा सामान पकड़ चुके हाबो मैं ह। अउ अचानक अभी की कॉल आ रहिस हवे कि थ्रेसर भी जाही, मिंजवाना भी है, ऐसे करके 2-3 दिन से वेट करत हावन, आज आवत है, देखथन अब आज भी होथे कि नहीं होय तेला। तो चलो आज ब्यारा बाड़ी के काम भी हो जाही बढ़िया बढ़ोना के साथ साथ। तो चलो अब हमन ह निकलथन, पापा तो चल दे अगवा के, जल्दी जल्दी आओ बोलिस हे तो। हाँ अच्छा। मैं ना आत हूँ, आत हूँ, चल। निकल गे हूँ, महू निकल गे हूँ, चल। हाँ, हाँ, हाँ। ये तो ताला बीड़ी देखता आथन हम। चल, हेले लागही। अमरा जैसे जानू तोल ना? तोल अमरा जैसे ना? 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 अच्छा, अच्छा। अरे, ना? मैं ये घर में बुला तो छेना बोले है मम्मी, छेना। धर, धर, धर। ओके। तेल डाल के छेना धर लेबे के रही। भुला गे रहेस? भुला गे रहे। कहा गारी खाई रही थी। मेन चीज ला भुला गे रहे हो। खाए पोछे के नहीं भुला। हाँ, दलिद्दर तास। हड़बड़ी में गा, हड़बड़ी में जल्दी जल्दी करके ना। अभी रस्सी ले बर जात हे, बोरा सिले वाला रस्सी, काबर के पापा ल बोले रहिस, अउ पापा न हड़बड़ी में भुला के चल दे हेबे। ग्राम के हिसाब से मिलथे रस्सी हा। हाँ, 10 रुपये। थ्रेसर पहुंच गए हमर ब्यारा में। सही में? हाँ। हाँ, वो दे पहुंच गए संगवारी में ब्यारा, ब्यारा कर पहुंच गए ना हम। कैसा ना है का? कैसा ना है? मन से ना उधर ना लेबर थ्रेसर वाले मन से। तनु अगवा के भाग। तो फाइनली खेत में पहुंच गए हन अउ एती गाड़ी घलो चालू होवत हे। धान के होही हमर आज मिंजाई। देख सकथो अभी हमर खेत में मिंजाई के काम चलत हेबे, ओकर बाद हमन करबो बढ़ोना। एती चलत हे मिंजाई के काम हा, भैया मन भगाभग डालत हेबे अउ धान ला, अउ एती मम्मी मन ना झोंके काम करत हे, झोंक झोंक के हटावत बोरी ला। देख सकथो। खाना खा हस वो? खाना खा हस? हाँ। खेत के मिंजाई के काम हो गे, अउ थ्रेसर भी जावत हेबे घर, अउ एती मम्मी मन सब बोरी के धान मन ला ओती रखे हेबे, तेला भी सिले लागी। चल। तब का करबो? सिलबो ला। हाँ। हाँ, सिलबो तब बढ़ोना करबो। चल। चल। मोर गाड़ी कर आगे हे। अब इधर डोहारत हन। एती मम्मी लाल गे हे। अउ ओती ओदे उलात हेबे चाची अउ दादी मन। माँ, तन्नू सने कल लागो का? लाग न भाड़ा की तो पता चल गई। आ गया स्वाद। सीख मोर से कुछ। आ गया स्वाद। आ गया स्वाद। आ गया स्वाद। देख के उलंड उंडा जाबे भैया, देख के। ओप्पा ले जा, ओप्पा ले जा, ओप्पा ले जा। त एती गाड़ी में जोरई काम चलत हे। हमन पूजा करे बर जात हन संगवारी हो, सब कोई निकल गए हे। अब हमर खेत में बढ़ोना करे बर जात हन। हाँ। हाँ, आज हमर दोनों काम हो गए रे। हाँ। बढ़ोना भी होही, हाँ। और कोठार के अंतिम भी हो गए। ऐसे का? हाँ, धान भी मिंजा गे पूरा। हौ। सबो धान ला नहीं, हार्वेस्टर वाला मन बढ़ोना के रमन दिस। हाँ। हमन आ गए संगवारी हो खेत में, न त ना? अच्छा, अभी सुलगाए लागही ना? सुलगाए लागही थोड़ा सा। अब एती बढ़ोना के तैयारी चलत हावे। शुद्धम, शुद्धम। ले ना महूँ ल शुद्धम, शुद्धम कर ना गा, सब कोई करे हस। नहाए नहीं है, शुद्धम, शुद्धम। नहा रहो का, एकदम से बेइज्जती करथस। आज ना हमन हा धान लुवई के आखिरी दिन करत हन बढ़ोना। अब एकर बाद हमर खेत में कोई धान नहीं है, लास्ट दिन हरे, तेकर से पूजा पाठ करके लास्ट करत हन। चलो, चालू करो। वो तो दादी बने पता ही होला, कुछ याद नहीं। बढ़ोना काबर करथे दादी? वाकई में पूजा पाठ काबर करथे, बता तो। पूजा पाठ त आखिरी होथे धान हा, ओतका दिन के कमात हन 6-6 महीना के। हाँ। त ओहा सबो हा आखिरी हो जाथे, निंदाई कोड़ाई करथन तेकर बाद। किसान मन के तिहार हे गा। तिहार हे, तब ओहा लास्ट करथन। अच्छा। हाँ। ठीक, ये हमर लास्ट है। भी देवत हेबे सब झन ला प्रसाद। अउ एती पापा नारियल भी फोड़िस हेबे। फूट गे का? बढ़िया हेबे पापा? वाह, बढ़िया हे, सुक्खा हेबे, मस्त हे। नहीं हे, नहीं हे, बढ़िया हे। वो तो बढ़िया दिखत हेबे, टेस्ट करे का जरूरत। तो दादी बुआ मन ला देबे हे, ओकर हावे देबे हे, हमर बढ़ोना से देबे हे। हाँ। कहाँ जास माँ? हमन ह पेरा सकेल बोरे, टाइम नहीं है को कनी। ले जाओ। हाँ। संगवारी, हमर बढ़ोना के काम आज हो चुके हे। कुछ इस प्रकार से हमन बढ़ोना उढ़ोना करे हवन और ये पास हमन करे हवन मस्त पूजा पाठ। और ओती मम्मी मन भी जावत हो दे, ओती पेरा सकेले के काम हे, काबर कि ओ साइड हार्वेस्टर वगैरह चले ना, ओ दिन के वीडियो में आप मन देखे हो। तो चलो चले। तो हमर आज की वीडियो बस यहीं तक। वीडियो कैसे लगिस हे कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर बताओ। हमन मिलथन आप मन से इसी तरह इंटरेस्टिंग वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। चल ना, कसी खाबो। कसी ह तो रहा नहीं, मैं हमेशा जाके देखना। बहुत करत हे माँ मन काम, पेरा ले लेगत हे, एक जगह का खरी बनात हे। और यहाँ हाथ दे हे कसी। तीर में जा। ए दे। कदे कर हे, मोला नी दिखत हे। ए दे। हमर ड्रेस गा? हाँ। हमर ड्रेस सही में? ए दे। मस्त देख दिखत ना, काका, काका ढान कसी होथे, कोन कोन जानथो कसी ला? बताहू। हैं? का के? पके नहीं हे बोले हो।